ज्वजलपा, थौं अनुवाद बाखं ब्वनीगु झ्वलय् नांजाःम्ह बाखं च्वमि ध्रुव मधिकर्मीया बाखं ब्वने त्यना। थ्व बाखं दृष्टि र घनघोर जंगल नांगु बाखं सफुतिं भाय् हिलाहयागु खः। थ्व बाखं 2058 सालय् साझा प्रकाशनं पिकयातःगु खः। आः न्यनादिसँ, ब्वनेत्यनागु बाखंया शीर्षक दु सरोकार। बाखं थुकथं न्ह्याकातःगु दु। सञ्चरबारया न्हि जि झ्यालय् च्वनाः अखबार स्वयाच्वना। याकःचा बालं च्वनाच्वनागु क्वथा। खास छुं खबर मरु अखबारय्। माः वन धाःसा बजारय् दइ मखुगु पत्रिका खः थ्व। पत्रकारपासां ब्यूगु पत्रिकाय् छु हे दइ। अथे जूसां छगू कथंया आलस्यं यानाः उकी मिखा ब्वयाच्वना। धाराय् लः मवः, उकिं म्वःल्हुइगु खँ नं जुइ मखु। झ्यालय् च्वनाः स्वयाच्वना पिने। जि थ्व छेँय् दक्वसिबय् च्वय्‌यागु तँय् मखु, उकिया छत क्वँय् च्वनेगु। न्ह्यःने फोहोरगु चुक दु, व हे फोहोरगु चुकं वये वनेमाः जि। उकिं गुलिखय् खनापं जिगु नं सरोकार दयाच्वनी। सञ्चरबारयागु चुक मेबलय् स्वयाः खास छुं मपाः। म्हाइपुसे च्वनाः द्यनेगु बिचारं दने त्यना झ्यालं। न्ह्यःने च्वंगु छेँय् च्वंम्ह छम्ह बुरिम्हय्‌सिनं जितः पलख आसे धाल। "ए बाउ, गुलि बजे जुल हँ?" जिं घडी स्वया, 12 बजे जुइन जिं धया। म्होतिनि न्हि छकः जिके व बुरिम्ह मिसां ई न्यनी। जिं मस्यू, थ्व बैसय् ईया जानकारी गुलि तक माः धकाः। व बुरिया छय् थः च्वनीगु क्वथाय् च्वनाः थ्व इलय् क्यासेटय् हिन्दी म्ये हाय्‌काः प्याखं हुलीगु अभ्यास यानाच्वन। पलख जाय्‌काः चुक थ्वयेत बेर मरु। व सलं बुरिं न्हाय्‌पं प्वाः तिनाः द्यः पुकार याइ। म्हाइपुयाः वाक्क वल, द्यने ला मास्ति वः, तर द्यनेके म्ह झ्यात्तिसे च्वनाः झन अलसी चाइ, उकिं द्यनेगु बिचार त्वःता। जिं झाःझाः बारलि स्वाःगु सिथय् च्वंगु छेँय् मिखा छ्वयाच्वना। धायेगु हे खःसा छेँया बारलि नाप जिगु छुं कथं हे तादात्म्य मरु, छुं कथं हे कालबिल नं मरु। अन ध्यान बियाः स्वयाच्वनेमाःगु अपाय्‌सकं तःधंगु खँ नं मरु। अथे जूसां इलं लात कि अन पलख आसकुति जुयाः स्वयेगु याना। पलख अन मिखा दिकाः तये, थ्व छगू कथं सुथय् दनाः वा बुलीगु, ख्वाः सिलीगु थें हे न्हियान्हिथं हे यायेमाःगु ज्या तिनि ला। व बारलिइ अप्वः यानाः छम्ह मिसामचा खने दइ, मुखुलिं स्वां जुयाः ह्वयेत्यंम्ह। वइगु दँ मुइक्क दःसा 14 15 दइ, दँया ल्याखं बैस भचा धकं लाः। मिसामचा नकतिनि जक तित्तिं न्हुया सःम्ह साइ मचा थें अथवा नकतिनि ब्वया जुइ सःम्ह झंगःचा थें च्वं। मिसामचा गुबलें भुनु भुनु म्ये हाली, गुबलें कःसिइ वनाः आकाशय् स्वइ, धायेले चुकय् थ्यनी, छकःपतिं व उखें थुखें जुयाच्वनी। गुबलें गुबलें जि अजू चाइ वइगु चुल्ल चुल्ल जुयाच्वनीगु पहः खनाः। जि क्वथाय् दइबलय् भचा क्वथीक स्वइ, अथे स्वइबलय् छुं कथं हे रतिरागया किचः दु थें जितः गबलें मच्वं। जितः छगू कथं वइगु मचा ल्यासे सु, न्यासिचाः पहः व अबोधता स्वये मं दु। वइ ख्वालय् खने दइगु निश्छलता मनय् थ्यू। तर थौं अन मिसामचा खने मरु, प्याखं स्वः वन ला? मिजंमचाया क्वथां डिस्को म्युजिक चुकय् थ्वयाच्वन। चुकय् छथाय् कुनय् निम्हमिस्त थःथवय् खँ ल्हानाच्वन। भचा उखे छम्ह मचा बूम्ह मिसा ईंचा चायाच्वन। मिजंमचां क्यासेटं डिस्को म्युजिक लिकयाः मेगु म्ये हाय्‌कल। मेम्ह मिजंमचा सफुतिइ क्वथीक च्वसं झाःझाः मिसामचा खने दुगु झ्याः व बारलिइ आसकुति मिखां स्वयाच्वन। बारलि अज्जं सुनसान। मिजंमचा दुगु जूसा थुबलय् क्यासेट हाय्‌कें मिजंमचा नाप खँ ल्हाइ, लभ स्टोरीया म्ये हाय्‌कि ले। मिसामचाया फरमाइसय् मिजंमचा दंग जुयाः धाःगु हे म्ये हाय्‌की। छं बेताब स्वये धुन ला? आः खः ला? अले कुसुमया रुमाल नि, व नं स्वये धुन। इपिं प्याखंया बारे अप्वः खँ ल्हाइ, मानौं मेगु खँ जिन्दगी तसकं चिधंगु खः। जितः गजब चाः, प्याखनय् च्वंगु कपोलकल्पित एवं नाटकीय दृश्य गुलि मख्ख जुइ फुगु, प्याखनय् च्वंगु परिदृश्य गथे थः भुलय् जुइ फुगु। गन कि मिखा चुलिंचू च्वंगु जिन्दगी धाःसा व स्वयाः यक्व पाः। छन्हु व हे मिसामचा मांम्ह नाप ल्वानाच्वन। मिसामचां जुइ फु प्याखं स्वः वनेत ध्यबा तिथ्याच्वंगु बाय् जुइ फु थःत माःगु छुं पूवंकेत। छाय् माल छन्त उलिमछि ध्यबा? ब्वने म्वाः, खुयाहःगु धन मदु छिमि बौके। मेपिन्सं जूसा गुलिमछि हइ, जिमि लाः जुइ मखु ला? छ मेपिनिगु स्वलाः जुइ माल का मखु ला? मेपिन्सं किसिगल धायेवं छं पःखाः गः जुइगु ला? अथे जूसां वं गनं न गनं थःत माःगु पूवंकी, न्हून्हूगु फेसन याइ। गुलि झ्यालय् बाय् बारलिइ खनी, उलि हे ल्वहं हिला फी। वं वसः हिला फिना जुइगु बारे जिगु ध्यान उबलय् जक वन, गुबलय् जिथाय् छम्ह पासा छुं घौ तक च्वनावन। वं धकाः जितः थ्व खँय् ध्यान वंकल। स्वनिपिनि जिं नं ध्यान बिया, खँ खः खनी, तर प्यकः न्याकः धुंकाः लं हानं व हे जुइ। जानया देराय् लिहां वइबलय् गुताः ई जुइत्यन, पलख सफू ब्वनेत्यना। जिगु मिखा सफुतिइ हे लानाच्वन। थुबलय् न्ह्यःने च्वंगु छेँय् म्वाः मदुगु व ल्वाःगु सः वल। छुं मिसा मस्त सुकुसुकु ख्वःसः वल। जिं खास ध्यान मबिया, चुकय् पहः थथे हे खः, न्ह्यू सः, ख्वःसः व ल्वापु सः छेँयागु अंग खः। जि द्यना, जितः थौं छु जुल मस्यू, तर म्हगसय् जिं व मचा ल्यासे नापलात। गनं वनेत बांलाक वःम्हय्‌सित सत्तिकं वइत स्वया। मुखुया अवस्था सी मदु, व जि नाप खँ ल्हाः वल। छाय्? जिं न्यना। व न्हिल, दाइयात सु हिरो यः? वइगु न्ह्यसलं जि अजू चाल। जितः ला सञ्जय दत्त यः, दाइ नं म्हस्यू ला? वं धाल। अहँ, अले अनिल कपुर, सन्नी? जिं मस्यू धकाः छ्यं हिका। नेपाली हिरोतय् सु यः? जिं न्यना। शिव श्रेष्ठ, तर भुवन केसी धाःसा मयः। छं थुपिं मध्ये सुनापं ब्याहा याये मास्ति वः? जि ला न्ह्याम्ह हिरो नाप नं ब्याहा याये मास्ति वः। थुलि धयाः न्हिलाः अनं बिस्युं वन व मिसामचा। न्ह्यलं चाःबलय् नं जि गजब जुल। छझाः ला वया थ्वया म्हन्त। व मिसामचा छाय् म्हन? थ्व खँ नं जि अजू चाल। झ्याः चाय्‌काः भचा तुयुजः क्वथाय् दुहां वल, निभाः यक्व मतःनि। ख्वाः सिलेत धाराय् वनेबलय् घरपतिं जितः धाल, "सिल ला बाउ?" "छु मां?" जिं मां धाये घरपतित। "व नक्कली ला बिस्युं वन।" "सुनापं?" "मस्यू छु सी।" घरपति घः बेकुं च्वनाः स्वानय् थाहां वन। गन गनं जितः तिक्क मी थें जुल। इलं मत्यःनिम्ह मिसामचा, बुद्धि स्वयाः नं मचा तिनिम्ह। सु मिजंमचा? वइ शिव श्रेष्ठ, सञ्जय दत्त बाय्, अनिल कपुर थें च्वन। वइगु जिन्दगी, व खनाः जिगु मनय् दया वन। जि विमूढ अवस्थाय् क्वथाय् वया, मिखाय् वया मिसामचाया अबोध ख्वाः लुयाच्वन। झ्यालं वइगु छेँय् स्वया, छेँ सुसां दं थें च्वन। झ्याःत चालाच्वन, तर झ्याःकापः मचाः। डिस्को हाय्‌कीम्ह मिजंमचाया क्वथाय् मिया छुं छत्वाः नं ताये मरु। ल्हातय् सफू दइम्ह मिजंमचा थौं झ्यालय् मरु। थुबलय् न्ह्यःने च्वंगु छेँय् नं वया बुरी पिहां वल, अले न्यन, "गुलि बजे जुल बाउ?" बाखं क्वचाल। बाखं न्यनादीगुलिं यक्व सुभाय् दु।